जी नमस्ते प्रणाम दोस्तों। आज ब्रह्मपुर प्रखंड के अंतर्गत बड़के गाय घाट गोकुल जलाशय में तैराकी प्रतियोगिता में भाग लेले लगभग 50 तैराक के पानी में अंदर ले जाके भीसिल मार के ओकरा बाद से देख सकतानी जा रउरा लाइव की तैराक एकदम छोड़ दिहल बाटे और सब तैरता। आई पूरा विस्तार से बतावतानी हम रउरा लोग के, तब बना रह जा वीडियो में लास्ट तक। यही देखे जा तैराक के तैरावे वाला जौन दूरी बाटे उ लगभग 700 मीटर बाटे और 700 मीटर दूरी तय करे के बाद ओकरा बाद से जे एकरा में फर्स्ट आई यानी कि पूरे 10 तक जे आई ओकरा के प्राइज दिहल जाए। और ई देख सकतानी जा ई हटे ये लाखों की संख्या में लगभग भीड़ उमड़ल बाटे ई तैराकी प्रतियोगिता के देखे खातिर, जौन की रउरा लोग के एकदम लाइव देखावतानी। और ई तैराकी प्रतियोगिता के देखे खातिर लगभग रोड जौन बा उ रोड पूरा जाम हो गल बाटे और लगभग लाखों की संख्या में भीड़ उमड़ल बाटे। और तैराकी करावे में विशेष सहयोग बाटे जौना में टिशु कुमार और धनु पासवान और साथ साथ में अमन सिंह। और ये प्रतियोगिता में भाग लेवल पर जितने भी तैराक बाणे उ लगभग पूरे जिला स्तरीय पे बात पूरा जिला के आइल बाणे लोग। और देख सकतानी जा एकरा में 2 गो SDRF के बोट भी उपस्थित बाटे, साथ साथ में 15 गो नाव भी उपस्थित कइल गइल बाटे ताकि कोनो भी प्रकार के चूक ना होखो, तैराक के साथ कोई भी परेशानी ना होखे। और एकरा में पूरा अच्छा तरीका से व्यवस्था बना के और जितना भी तैराक बाणे सब पे ध्यान रखते हुए प्रशासन के भी व्यवस्था कइल गइल बाटे ताकि कोनो प्रकार के चूक ना होखे। और देख सकतानी जा तैराक अब तैर के बाहर निकले वाला बाणे। हम थोड़ा बिजी रही ऐसे वीडियो ना बना पानी, लेकिन देख सकतानी जा जी कितना की संख्या में भीड़ बाटे। और हालात तो यही तरी होखता भाई, जितना भी रोड रहटे वो रोड अतना जाम बा, अतना पब्लिक जुटल रहन कि लगभग रोड पर सिंगल जाए में आपस में टकरातन एकदम आदमी अतना जुटल रहन। बाकी जब लड़का तैर के निकलत लो अब जाइन जा ऊपर तब पता चली कि कहाँ के लड़का फर्स्ट मरले बाटे और कहाँ के लड़का शील्ड ले जाई। बाकी 10 तक पूरे टॉप 10 तक 50 गो में 10 गो लड़का के शील्ड से सम्मानित कल जाई। और इस तैराकी प्रतियोगिता में विशेष सहयोग में रउरा लोग जानते बानी जा कि नाम पहले सुननी हजार जना में कि टिशु कुमार बिहार खबर के पत्रकार और साथ साथ में धनु पासवान अमन सिंह और मंच उद्घोषक में सबसे हमनी के क्षेत्र के जाने माने मंच उद्घोषक अभिषेक सर बानी जौन की लोगन के जागरूक करतानी अपना आवाज़ से। और इस क्षेत्र के जाने माने मंच उद्घोषक हैं वहाँ के। बहुत ही अच्छा प्रतियोगिता भइल और देख सकते हैं जी भीड़ का तना बाटे और नाव बोट हर चीज के व्यवस्था के साथ एकदम उचित व्यवस्था पर ये प्रतियोगिता करावल बा। बाकी वीडियो कैसा लागल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दे हम जा। जय हिंद।